सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पश्चिम बंगाल में तीसरा चरण के, आसाम में अंतिम चरण के आउ तमिलनाडु, केरल, पुंडीचेरी में आज हो रहल हे चुनाव। बिहार मैट्रिक परीक्षा के रिजल्ट जारी कर देवल गेल। 96.80% अंक लाके सिमुलतल्ला के पूजा, शुभदर्शनी आउ रोहतास के संदीप बनलन टॉपर। पहिल बेर टॉप टेन में 10 गो में 101 गो छात्र-छात्रा शामिल हथन। प्रथम श्रेणी में 31.95%, द्वितीय श्रेणी में 38.72% आउ तृतीय श्रेणी में 29.31% छात्र होयलन उत्तीर्ण। लगतरिये ई तेसरा बच्छर हे जब देश में सबला पहिले मैट्रिक के परीक्षा फल घोषित कैल बिहार बोर्ड। सीबीआई जांच आदेश के बाद महाराष्ट्र के गृह मंत्री अनिल देशमुख देलन अपन इस्तीफा। इनकर जगह पर दिलीप वालसे पाटिल बनावल गेलन महाराष्ट्र के गृह मंत्री। कल उत्तर और मध्य बिहार में रात 8 बजे भूकंप के झटका महसूस कैल गेल। रिक्टर पैमाना पर एकर तीव्रता 5.4 आंकल गेल। आज बांदा जेल में शिफ्ट हो जाता बाहुबली नेता मुख्तार अंसारी। जम्मू कश्मीर के चिनाब नदी पर बन रहा है दुनिया के सबला ऊंचगर रेल पुल। सासाराम में कोचिंग खोले के लेके होल हो हल्ला हंगामा। गृह मंत्री अमित शाह कहलका कि आतंकवादी के तर्ज पर नक्सली कमांडर के ढेर करल जाए। WHO महानिदेशक डॉक्टर टेड्रोस एडनहोम घेब्रेयस कहलन कोरोना वैक्सीन दुनिया हर देश लेल उपलब्ध होवे। इंग्लैंड में पुलिस के बेसी अधिकार देवे पर प्रदर्शनकारी सभे कैलन प्रदर्शन। प्रदर्शनकारी सभे रगन बिरगन के ड्रेस पहन के नाचित गावित प्रदर्शन कैलन। अमेरिका के ओक्लाहोमा में गोलीबारी होयल जेकरा में 2 आदमी के मौत हो गेल। इजराइल के प्रधानमंत्री बेंजामिन नेतन्याहू भ्रष्टाचार के मामला में कोर्ट में पेश होलन। नैली डंपिंग यार्ड से दारू के 1100 बोतल के साथे साथे 18 ड्राम महुआ बरामद कैल गेल। गया जिला मैट्रिक टॉपर बनलन जग्गूलाल मेहता स्कूल कुजापी के छात्रा कृतिका कुमारी शर्मा। राज्य में इनकरा 5वां स्थान भेटायल। गया शहर में आधा दर्जन से बेसी जल आपूर्ति वाला बोरिंग फेल हो गया, जेकरा चलते गया शहर के कैकन इलाका में पानी लेल हाहाकार मचल है। गया जिले में 3 दिन में कोरोना संक्रमित के संख्या दुगना हो गया। और अब कुछ खेल के समाचार। पाकिस्तानी ओपनर फखर जमा के रन आउट के तरीका पर उठ रहा है सवाल। Icon public school SDV public school के हरा के जीतल सुखदेव टूर्नामेंट। हुरकान सीनर के हरा के जीतलन मियामी खिताब। भारतीय गोल्फर अनिवार्य लाहिड़ी 2017 के बाद पहिल बेर शीर्ष 5 में स्थान बनौलन। जहां तक मौसम के सवाल है, 121 बच्छर में तीसर बेर सबला गर्म महीना रहल मार्च। मौसम तेजी से बदली थे, गर्मी के पारा चढ़ी थे। ई मौसम के बदलित मिजाज से बचथिन, साथे साथे कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहरे से घरे अयला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। और हाँ, कोरोना के वैक्सीन उपलब्ध है, एकरा से डराए के कोनो बात न है। कोरोना के वैक्सीन लेते कोरोना से बचे रहे। और चली चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।